जय हो संगवारी हो, गुड मॉर्निंग, राम राम, सुप्रभात। कैसे जोड़ीदार, तें नी बोलस का आज? गुड मॉर्निंग। अब देखते हैं, आज जोड़ीदार बना रही है चीला। चीला कैसे बनता है और आप भी घर में जरूर ट्राई कीजिएगा। तो संगवारी हो, कोन कोन ला चीला खाना है, वो भी स्पेशल वाला। बासी चीला है। बासी चीला मतलब? चावल मिला है। चावल मिला है। संगवारी, महूँ पहली बार सुने हूँ चावल मिलाए वाला चीला। तो मैं अब का का मिला है जोड़ीदार? प्याज। हाँ। अउ नमक नहीं डाले इसका? डाले नहीं भाई। तो कैसे नमक के नहीं बता है? इसने में हमारे संगवारी मन कंफ्यूज हो जाता। त बिना नमक के कोन खाही चीला ला? वाह। देखो संगवारी हो, अपन हे ला बताना छोड़, बिना नमक के कोन खाही बोलत हे। एती देखा जोड़ीदार। कैसे संगवारी, जरा डरेस का? कहाँ जरे? अच्छा, नी जरे का जोड़ीदार। अरे संगवारी हो, कोई खाना है ना, तो खा लो भाई निकाल के। अब ज्यादा खाए के इच्छा हुई तो घर में बना लो होगा, हम तो बता दें कैसे बनथे तेला। कैसे जोड़ीदार? दे, देख, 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 जोड़ीदार के दिमाग देख कैसे करे। संगवारी हो, मोर चीला हो गे तैयार। ये दे, चीला, वो भी स्पेशल कढ़ी के संग। ठीक है, आप मन ला खाना है तो कमेंट करहू और चैनल ला का करहू जोड़ीदार? सब्सक्राइब। अउ वीडियो ला? शेयर। अउ? चाय। तोर चाय ह का होगे? अच्छा संगवारी हो, चाय बनाथे जोड़ीदार, अच्छा चाय बनाथे। ये दे, अभी लाली डबकत हे और दूध रखा है। ठीक, वीडियो को लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो।